आज ये तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, आज मुख्यतः आपण महाराज पुण्यनायक महाराज पुण्यतिथी कार्यक्रम आये, मारणार आये संगम नायक, आपण राजू नायकने, मले डीएनटी तांडा सरपंच राजू नायक, रवींद्र, लक्ष्मण नायकने, रघु नायकने, आज ये कार्यक्रमेम आये कोण भजन मंडळी कार्यकर्ते, दी चार मंडळी से अनुज शेर मंडळी वक्तुलेने, मले MPTC, local MPTC. आज राजू महाराज कोजू। संत श्री सेवालाल महाराज 284వ జయంతి సందర్భంగా आपण नारायणखेडेम 14 तारीखेर भवानी माता टेम्पल एकन 10 बजे आपण बाई लोक बोनालेती सेवालाल चौक एकन मुख्यम आपण जाते पैदा हुए छा, जाते वस्तु सेवा करा, असे जाते काम करे तो आपणेन आचो नाम आवच। आज जाते ई महाराज छ, आज महाराज अतरा मनक्यान भलाय, ये दुसर कोती करे तो चार पत्रिका देतो कोई आयेनी। पण असो जात छ आपण, गोर जात तो मुख्यम छ। एक मुख्यंगा आपण तांडेम मुख्यंगा जाते पैदा हुए छा कोण, जाते न भूलनू, याडी बापे न भूलनू, वात न भूलनू, बोल न भूलनू, हिंदू धर्म न भूलनू केतो हुयो, ये राम से महाराज न वाते कीदे छे। मुख्यंगा म एकच केरो तसे न, आपण केरी कोनी, आपण जागृती करा। मार बेटा ई कंप्यूटर फोनेम ई करो छे। पण चव्हाण कतो मालम छे, राठोड कतो मालम छे, पवार कतो मालम छे, जाधव कतो मालम छे। ई जाधव जाधव कर लेवा लागो, राठोडे राठोडे कर लेवा लागो, असा व्यवस्था वेरो छे। ओने शिकायत बाध्यता आपण एक प्रति एक फलानी बा हनु छे, तो आपण ई समाज छे, ई समाजेम आपण काई करनू, कु करनू, बोली बाते कु करनू, पेद्दलेन कु गौरव करनू, असं व्यवस्था शिकाणू। तो ई एक एक शिकतो आपण काई करतो एक मार्गदर्शन चालत। काबट्टी आपण भी ज्यादा बाते न करजू, तम सेवेन भी ये सेवालाल महाराज आपण एक महाराज छे, वर्षेन एक महाराज आपण से पूजा कराचा, हिंदू कतरा देव छे जतरा सेन पूजा करत गोरमाटी। कोरी कोर सेन करेनी। पण आपण हिंदू मात्रम, आपण गोरमाटी मात्रम से पूजा करत। आपणो एक महाराज छे, सेवालाल महाराज छे, एक वर्षेन एक दाड़ो रचे। तम सेवेन तन मन धनेती, तम आतानी ने रैलीन, ये पूजान, ये विजयवंतम करनो केतो ये अवकाशम दिने जे तांडे लोको नायक कारभारीन, मारी ये भजन कार्य राम राम, जय सेवालाल, जय भवानी।